अरे ओढ़नी के रंग पियर, ओढ़नी के रंग पियर, जादू जगा रहल बा, लग के जैसे खेतवा में सरसों फुला रहल बा, लाग के जैसे खेतवा में सरसों फुला रहल बा। देखी कितना प्यारा गाना तब है, एकदम दिल तो जीत लाते। भोजपुरी में एक से बढ़कर एक गाना है चचा, एक से एक सुने में बड़ी बढ़िया लगलो कान में, एकदम एक से एक सिंगर हथिन। अपनाहु सुनला, घर परिवार के भी सुनेला। हाँ, लेकिन पहले हो हले जमाना हले, जमाना हले। हाँ, अब सब न जे मन में से गो जे गा रहा है। और सब सुनबो करथिन जी, ई ना कि कोई बजा रहल हो तो जाके लाठी लेके गए, ए, मार बुच्चा चार लाठी बंद कैले सब गाना ना तोरा अब अच्छा लग रहा सबके। हाँ, परिवार के अच्छा लग हाँ, रहा। परिवार का तो अच्छा लगा है, चार गो- बताओ। वो जे गेलकै, आ जहाँ चार गो लड़की है हाँ। आ दो गो लड़का, हाँ। तो एने जे ना तक रहले है, ना उ तक रहले लड़किया के। हाँ, और गनमा सुन सुन के आओ अगरा रहल है। अगरा रहले है। हाँ, एकदम सही पकड़ल थी। एकदम पॉइंट बोलल थी, पॉइंट एक बोलल थी नंबर ने। पॉइंट। इनका ना कह सके मैं कि ये क्या बोल रहे हैं आप। ना ना ना, एकदम एकदम नहीं। सही बोल रहे हैं आप। एकदम सही बोल रहे हैं, अच्छा सही बात है। त ऐसे ही एगो हथिन मसूरी लाल यादव करके एक आध गो सिंगर भी हथिन, और भी ढेर सिंगर हथिन, बहुत सिंगर हथिन, उनका नाम ना ले सकली फलाना है। प्रेमी, हाँ, फलाना मतवाला, फलाना फलाना पांडे। तूफानी, ढेर हथिन, एक से एक हथिन, फलाना सिंह, चिलाना सिंह, सब कुछ। हाँ, तो इस सब के ना पते ना चला कि का गाना है का ना गाना है। आ यही में का किया कि वो नया नया लड़का था, हाँ, कोई कोई चिलना सिंह करके, हाँ, ऊ का किया कि एगो है super star so called Bhojpuri के जी, हाँ, तो उनकर बेटी पर गंदा गाना गा गंदा दिया। गा दिया। देखिए गा बहुत दिया। गलत काम करल के है एकदम। ओकरा तो दुलप्पा कास के कूट देवे के काम है, लेकिन ई भी सोचना जरूरी है कि वो केकर परिणाम है। हाँ, केकर परिणाम है एकदम बिल्कुल सोचना जरूरी है, है कि ना? वो ऐसा कदम काहे उठाया? इसलिए उठाया कि मायो बहन अब के है जे ना भाई के ना बाप के बात समझे लगी नहीं है ना। और अब बोलालू हूँ हाँ। तयो चार बात बोल कर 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 क्या वो चल जीते। हाँ जी, पहले के आदमी लाज से लिहाज से कि भाभू है भैंसुर हाँ। है, लेकिन ना भाभू रहलो और ना भैंसुर रहलो, कोई लाजे शर्म ना हो, कोई लिहाजे ना ना हो। भाई हो ना भतीजा हो। हाँ, दुनिया में के लगा भैया लगा है, उ के हो तो बेटा रात के रात सैया लगो, दिन के दिन भैया लगो। समाज के दोष दे रहा है। हाँ, ये अपन चचा भाषा है, में बुजुर्ग है, देखे हुए हैं दुनिया समाज, ये दे रहे थे दोष समाज के कि अगर समाज सही रहेगा तो ये सब गाना गाए वाला के चले ना देते, ना चले देते हो ना। हैं? ना। उड़ीसा में जाना ही दुर्गा पूजा चाहे कोई फंक्शन रहा ले, दिवाली वाली तो हम मूर्ति बैठा है। अगर कोई फिल्मी गाना भी बजा दिया ना तो बांस निकाल के मारा है। भक्ति के मूर्ति के तू पंडाल बिठाया है, भक्ति गाना बजावो, सोहर गाहू, निर्गुण गाहू, निर्गुण गाहू, सोहर गाहू, भजन गाहू। निर्गुण चाचा तो तू नाम ले ला, ऐसा विलुप्त होलो कि कोई पूछबे ना करे ए। निर्गुण के। तब भाई एगो हमरे ऐसा एगो निर्गुण, एगो निर्गुण, एगो देखो कितना बढ़िया निर्गुण सुनाई तो। एक दिन नदी के तीरे ओए होए होए होए। जात रहनी धीरे धीरे, का कहना है? अहम आखी देखनी आ सुंदर शरीरिया अगिया में जरे लाए राम। सुंदरा शरीरिया अगिया में जरे लाए राम। तो ई सब निर्गुण है चाचा, सब हाँ। विलुप्त हो गए। कितना अच्छा लगा है, कितना सच्चाई है। तो तोहनी आपस में प्रेम व्यवहार बना के रखू, ऐसा गाना गाबू जरा से समाज में अच्छा संदेश जाए की हो। काहे कि आज ये स्थिति परिस्थिति हो गई है। हाँ, तो बताओ तो। सुने में ले कि वीडियो बना करके लाइव आकर तो नहीं मारा पीटी भी कैला हूँ। हाँ, ये सब अच्छा समाज के परिचय है। तोहनी आप ई लोग समाज सुपरस्टार हैं। अभी शाहरुख खान के ऐसा ना, सलमान खान के तो छोड़ दे ही, शाहरुख खान के मान ले ऐसा ना आवे कि चाहे अजय देवगन के आवे, चाहे ऋतिक रोशन, अक्षय कुमार के, कि उ लाइव आ करके ओकरा पर को कुछ बोलल के तोरा मारले है पिटले है। उतना सोच में ना करे भाई, स्टार आदमी स्टार बनते जाए, तोहनी बोले आगे वाला बढ़ते तो ढेर है। हाँ ढेर गरिया वाला है, तुम ढेर बोले वाला है तुम। अगर मानसिकता विकृत हो रहे है तोहनी के चलैलू है प्रचलन ओकरे पर ना। एगो गा रहा है फलनवा के बेटी सपनवा में, तो एगो कहे चिलनवा के बेटा सपनवा में, तो एगो कहा है चाची के बची सपनवा में। अरे चाची के बची कैसे अती हो? मनल्ली की तो उसन वीडियो में देखैली है कि चाची के बेटी से तो प्यार हो, ब्याह करे वाला ही, तो ओकरा चाची करली, लेकिन ऐसा ना हो बिहार में। तो हनियो तो ले लू लड़की लंदन से। हाँ, लौंडिया लंदन से लाएंगे। तो है भाई, क्या मतलब है यार, हमको कान में बवासीर हो गया 10 दिन बजते बजते है, बस लेके गए हैं कि मरबूर सारा बंद कर गनवाना था। सौंसे घर में केकरो लाज लिहाज कुछ नहीं। हम यही इंतजार में थे ना वो युगाल कि कोई गांव वाला निकाल के उसको मना करेगा, लेकिन कोई नहीं किया। अरे सब मजा लेता है, सब मजा लेता है, हम बता ना रहे हैं। हम गए हैं और जाके बोले हैं कि बउआ ये अच्छा चीज नहीं है, इसको बंद कर दो, तुमको मानते बहुत प्रसन्न है शादी ब्याह तो रही, तो थोड़ा हिसाब में करो, ये का गंदा गाना बजा रहा है। नहीं तो ये देखिए ये ऐसे अब देखो, अब देखो हमनी के बिहार में मान लीजिए कोई लड़की पसंद है, उसे शादी करना है, तो कर माई के चाची नहीं कहते, सास कहल जाता, सासू माँ कहते हैं, सासू माँ कहते हैं, सास बोलल जा, चाहे आंटी बोले, चाची बोलल जा। अब तू चाची बोल के बोलबी तो तोरा तो सब कहबे नहीं कर तू कि देखी बहनी पर लाइन मारी थी। तब सोच समझ कर लिरिक्स क्या गा रहे हैं उस पर थोड़ा गौर विचार करिए तब गाइए। ना समझ लो ना भैया, देखो भोजपुरी में एगो बड़का ट्रेंड मैंने कौची ना कि आप टाइटल ऐसा चुनिए कि एक बार में क्लिक बेट मिल जाए आपको ना। ये सब गंदा मत का काम कर रहा हूं। हमने ऐसा बनाइए क्लिप दिखे बढ़िया से। दूसरा के माई बहन पर कुछ ऐसे अभद्र गाना गई भू तो पलट के एक न एक दिन तोरे घर में विराज जीतो। देखला नतीजा एकदम सामने हो आ गेलो। कलयुग है जी, तुरते मिल जाए जी, यहाँ से कैले यहाँ से मिल गेलो। फक जस करनी तस भोग विधाता, मरद जाता लाई बना के मारता। हाँ, ऐसा थोड़ी होता है ना, ये सब गलत चीज, गलत बात ना है। बढ़िया गाना गाइए तब आपको आपसे प्रेरित होकर लोग भी बढ़िया गाना गाएंगे। अब बताइए आप लाइव आकर कह रहे हैं कि हमारा नाम का यूज करेगा, चाहे कोई भी करे तो उसको मारेंगे कूटेंगे। आपके दो को साथी है भाई, आपका नाम कहला यूज करेंगे? नहीं, कोई नहीं यूज करेगा, हम तो नामों नहीं लिए। नाम तो भगवान राम का यूज करने लायक है। राम राम बोलो तो तर जाएगा, तोर नाम यूज करके क्या फायदा है? तो यही से कह रहे हैं कि चाहे बिहार हो, मगध हो, भोजपुर हो, मैथिली हो, कहीं भी हो, कोई भी सिंगर हो, कैसा भी सिंगर हो, बढ़िया गाना गावे चाचा, है ना, नीमन गाना गावे। कितना बढ़िया निर्गुण सुनेल की बोलवा, कितना बढ़िया शुरू में गाना गई ओढ़नी के रंग पियर, ये सब गाना सुंदर सुंदर गाना। आज एगो लड़का कितना बढ़िया गाना गा के डाला है। हाँ जी, तो यही सब गाना गाइए, अच्छा गाना गाइए, अच्छा संदेश दीजिए, तब आपके पीछे पीछे जितना लाइकन है जिसको गाए के मन है वो भी अच्छा अच्छा गाना गावेगा, परिवार भी सुनेगा। हाँ, कहावत है भैया कि आदमी का अपन औकात ना भूले के चाहिए। तो जब तू आसमान में चल जाता अपन औकात हमेशा याद रखा कि तू कहाँ से बढ़ला है, तब तू तोरा ऊपर गुस्सा हावी ना हो तो समझ ला, तब तू बड़ा शालीनता से जिंदगी जीवा, शालीनता से जिंदगी जीवा, अच्छा चीज बनेबा, अच्छा चीज संदेश देवा, ता ना जाके होता है। जय मगध, जय बिहार, जय हिंद।